एती का लिख दे रहे परमात्मा, आज अइसे मोर से का गलती होइस हे विधाता। मैं काकर किस्मत के रोटी ल नंगारे हूँ परमात्मा। आज भरी उमर में मोर पति मोला छोड़ के चल दिस विधाता। आज मोर कोरा में छोटे से ननद अउ छोटे से देवर आज मोर कोरा में खेलत हे भगवान। चाहे बेटी कहा, चाहे बेटा कहा, ओही मन ल देख के ए गांव में जियत हों परमात्मा। हे विधाता, आज मोर कोई नहीं हे भगवान। बिना जग लागी सुन्ना रे। सोना चांदी महल अटारी, धनी बिन जग लागे सुन्ना रे भवई मोला। सोना चांदी महल अटारी। बाबू, ए बाबू। का होगे भौजी गंगा? बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन बिहन्ना के स्कूल गे हावे बाबू। अतिक जन होगे, मोर लइका मन घर में नइ आहे बाबू। भौजी गंगा। हाँ बाबू। ते लइका मन के बात करेस ना? हाँ बाबू। वइसे भी तो मैं जानथों भौजी, काबर एतिक गरीबी ला झेल के तोर देवर बाबू अउ नोनी ला पढ़ात हस, अउ जब तक वो दुनों कोई खाना नी खवास ना भौजी, तब तक ते खाना नी खास मोर मयारू भौजी। बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन ला कहूँ स्कूल डहन देखे होबे ते जल्दी बुला के ले आते बाबू। ठीक हे भौजी गंगा, ते घर ती जा, मैं अभी लइका मन ला जल्दी भेज देथों मोर मयारू भौजी। जल्दी जा बाबू। ठीक हे भौजी। भैया, हमला बड़ जोर से भूख लागत हवे, जा ना दुकान ले खजानी लेके आबे गा। चंदा, ते तो जानथस ना, मोर कना पइसा नइ राहय तेला। वाह भैया, रोज के स्कूल आथन, तब बोली एक पइसा धर के नइ आस गा। देख बहिनी, आज भाभी मन ला पहिली आवाज देके चिल्लाबे ना, तोला काली जुवार स्कूल में गुपचुप खवाहूँ चंदा। ते मोला गुपचुप खवाहूँ कहत हस? हाँ। त मैं माँ ला चिल्लाए बर तैयार हूँ गा। ते माँ ला अब्बड़ डराथस, ए घर के दुवारी में खड़ी रह, मैं भाभी माँ ल जल्दी बुलात हूँ मोर भैया। ठीक हे मोर बहिनी। माँ, भाभी माँ घर में हवस का या? नोनी। हाँ माँ। कस नोनी? हाँ माँ। ते एके झन दिखत हस नोनी, अउ बाबू कहाँ हे नोनी? माँ, भैया तोला अब्बड़ डराथे, ओकरे कारण घर के दुवारी में खड़े हावे माँ। बाबू। हाँ माँ। कस बाबू, मैं तोला पूछथंव बाबू, ते अतेक बड़ बाढ़ गे हवस बाबू, तिहाँ ले तोला थोड़को समय के ख्याल ह नइ हे बाबू। माँ। हाँ बाबू। आज के बात ला तोला बताहूँ ना, त ते बहुत खुश हो जाबे भाभी माँ। बाबू। हाँ माँ। आज अइसे का बात हो गे हावे बाबू? आज मैं हा हमर गांव के स्कूल में प्रथम नंबर से पास हो गे हूँ माँ। बात हे बाबू। नोनी। हाँ माँ। अ ते हा नोनी? माँ, भैया पास होही, तइसे महूँ हा पास हाँ वो माँ। नोनी। हाँ माँ। आज तुमन दोनों भाई बहिनी मोला बहुत दिन के बाद बहुत बड़े खुशी के बात सुनाए हव नोनी। माँ, तेहा का खुशी के बात सुनाहूँ कथस या? हमन ला खुशी कब होतिस माँ? जब आज के दिन मोर बड़े भैया जिंदा रहतिस। ननपन के मैं माँ के मया ला नइ जानेंव माँ। नइ जानेस बेटी। बाबूजी के दुलार ला नइ पाएंव माँ। नइ पाएस मोर गुड़िया। भैया कहव, चाहे भाभी माँ कहव, तिही च तो हवस ना माँ। माँ, ते मोला अउ भैया ला अपन आँखी ले कभू दुरिहा झन कर। ये ते कइसे गोठियाथस नोनी? हाँ माँ। बेटी कहव, चाहे बेटा कहव, तुही मन ल तो देख के ए गांव में जियत हवं नोनी। हाँ माँ। माँ, तेहा एके झन कमा कमा के हमन दोनों झन भाई अउ बहिनी ला कतिक दिन ले पढ़ात रबे माँ? मैं तो कहिथों माँ, आज के बाद पढ़ाई लिखाई ला बंद करतेन अउ काकरो बनी भूती में जातेन कहिथों माँ। बेटा, ते जतिक पढ़बे, ततिक मैं पढ़ाहूँ बेटा। पढ़े बर मना मत कर मोर हीरा। तेह मोला पढ़ाहूँ कहिथस माँ। हाँ बेटा। अब मैं गांव के स्कूल में नइ पढ़ों माँ। बेटा, ते गांव में नइ पढ़बे, त ते कहाँ जाबे मोर लइका? अब मैं हा आगे के पढ़ाई करे बर रायपुर शहर जाहूँ माँ। बेटा, रायपुर शहर पढ़े बर जाहूँ कहिथस गा? जा बेटा, पढ़ लिख के छोटे मोटे नौकरी कर लेबे, ते हमर गरीबी सुधर जही मोर बेटा। भैया। हाँ नोनी। रायपुर शहर में पहुँचबे, तहन हमर मन बर चिट्ठी लिख के भेज देबे मोर भैया। देख बहिनी चंदा, मैं रायपुर शहर जाहूँ, उहाँ ले चिट्ठी लिख के भेजहूँ, माँ ला पढ़ के सुना देबे, माँ ह कतिक खुश हो जही मोर बहिनी। हाँ भैया। बेटा। हाँ माँ। आज ते हमन ला छोड़ के पढ़े बर रायपुर शहर जावत हवस बेटा। जात हों माँ। बड़े बड़े सियान मन कहिथे बेटा, घर ले निकलिस ते करिया टीका लगा के निकलिस कहिथे मोर हीरा। हाँ माँ। आज मैं अभागिन अपन आँखी के काजर के टीका ला तोर में लगा देथों मोर बेटा। ठीक हे माँ। लागी झन काकी ओ नजर रे मयारू हीरा। लागे झन रे मयारू हीरा। लागे झन काकरो नजर। चुप चुप बोले तोर उमरिया, मोरे राजा हीरा, मोरे हीरा बेटा, तोला लागे झन काकरो नजरिया। बेटा, माँ के ख्याल रखे बहिनी। मत रो माँ, आज मोर भैया ह पढ़ाई करे बर रायपुर शहर चल दिस माँ। हाँ बेटा। भगवान करही ते जरूर मोर भैया ला छोटे मोटे नौकरी मिल जाही माँ। मिल जाही बेटी। 9 बजत हवे माँ, जल्दी से खाना ल खाहूँ, ओकर बाद स्कूल चले जाहूँ माँ। चल मोर गुड़िया। चल माँ। हेलो, माधो मेजर सिवनी, आपके द्वारा हमारी संस्था को 100 रुपये का मया दुलार, आपको हमारी संस्था की ओर से कोटि धन्यवाद, साधुवाद, धन्यवाद। अच्छा बहिनी कहा, मोला कइसे लगत हे तेला मैं जानहूँ। मोला अभी 17 महीना हो गे, पेट के इलाज करवात हँव, पेट बाढ़ते जाथे, बाढ़ते जाथे। एक दिन बइगा मेर चल देंव, बइगा ल कथँव, "कइसे बइगा, मोर पेट कइसे नंगत बाढ़त हे?" अइसे कथँव। तब बइगा कथे, "अरे बाबू, तोर पेट में तीन ठन कुतिया पिला हे।" कुतिया पिला के नाम सुन के रबाब ले चपकेंव 108 अउ सीधे चल देंव बालोद। अब लकर धकर मोटर ले उतरेंव यार, अब दवाखाना में खुसरेंव, उहाँ ले दू झन मैडम निकलत रहय, मोला देख के लजा गे। मोला कथे, "ये टूरा ए के टूरी ए?" अइसे कथे। मैं कथँव, "महूँ ल ठसा नइ परत हे मैडम, मैं का आँव ते।" री मन मोर में सब देखतिन। टूरा हँव, टूरा अइसे केहेंव। "त क्यों, किस लिए आए हो?" अइसे कथे। मैं केहेंव, "मेरे आगू डहन को देखो," अइसे केहेंव। पेट ला देखिन तहन वहू मन लस खा गे। चल, चल, अइसे कहिके बिदरी में लेगे। अब टेबल में सूत जा अइसे कथे। महूँ त पीरा के मारे दंदरत रहँव, लकर धकर भीतरी में गेंव अउ तनिया देंव। अब मन में सोचत हँव, एमन मोला कइसे करही भगवान। तब भीतरी डहन ले अतिक लंबा लंबा धर के निकलिन तलवार। "तो ये तलवार में मेरे को कैसे करोगे मैडम?" अइसे कथे। "नहीं, तेरे को दू फांकी पोई लेंगे।" ओतिक ला सुनेंव, अब उहाँ ले उठ के जो भागत आत हँव, इहिंचे के बीच नाली में गिरे हँव पट ले। तुमन नइ जानो, मैं कोन आदमी हँव, मैं काकर आदमी हँव। अरे मोला कहत लगे दीनदयाल चौधरी सरंग सेठ के मुनीम होथँव मैं। अब मोला जाके दुकान खोलना हे, काबर? मैं इतना पढ़े हँव, इतना पढ़े हँव, मोर लिखई के मारे पढ़े ल नइ आय। अब हमर सेठ, ओला पढ़े बर आथे त लिखे बर नइ आय। दोनों के दोनों अप्पर टिप्पर। त का जुच्छा थोड़ी जावँव दुकान खोले बर। एक आध गीत गान दे। गा। अरे देखा नवा केवटी, आ तोरे पर ला थोरकी, आ मोला देखन दे ना उघार के। अच्छा चौंकाथे बिया के मन। अब काय काय मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे ना मार के। काय काय मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे ना मार के। खाना वो केवटी, खाना वो केवटी, मोला देखन दे ना उघार के। नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार। नहीं। आज तो फुदक फुदक के नाच रहे हो तेल लगा के। बड़ी खुशी के बात है बेटवा। कैसे? मुनीम जी। हाँ जी। अरे खद्दर की लंगोटी, चांदी की पिकदान। पिकदान। हरे कृष्ण हरे राम, 100 में 80 बेईमान। हाँ। फिर भी ये भारत देश महान। देश महान। मुनीम बेटवा। हाँ जी। ए बेटवा, मोदी बोलत हे नहीं हो। क्या? अरे मेरे प्यारे भाइयों, अरे मेरे प्यारे भाइयों। ए! घेरी बेरी वही वही ला। अब बहनों ल कोन मोर ददा कही? सॉरी, सॉरी, प्यारे बहनों, मैं विदेश से काला धन लाऊंगा। लाऊंगा। ना कुछ खाऊंगा, ना किसी को कुछ खाने दूंगा। तेल लगा के। ऐसा बार बार बिटवा मोदी बोलत हे नहीं हो। हाँ। मुनीम बिटवा। हाँ। हम बिटवा मोदी से तनिक पूछना चाहत रहे हैं। क्या? ना कुछ खाएगा, खाएगा। ना किसी को कुछ खाने देगा, देगा। तो ये घर घर में शौचालय को काहे को बनवाएगा? ओकर ले डब्बा धर के परिया दिन पूरा ही। मुनीम बिटवा। हाँ? ये सब बताने को है मुनीम। को कैसे? आज की दुनिया बेईमानी की दुनिया है बिटवा। वो तो है सेठ जी। जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी। बेईमानी। ईमानदारी का कुछ कीमत नहीं। नहीं। जो ईमानदारी का धंधा करत हे नहीं बिटवा। हाँ। हाथ में कटोरा लेकर गलियों में भीख मांगत हे। तेल लगा के। जा देखा तानी हो। हाँ। जो बेईमानी की धंधा करत हे मुनीम। हाँ। घर बैठे दूध रोटी खावत रहे हे। ब्याज काट के। ओ मुनीम बेटवा। ओए। मारो दादा परदादा हमारे को बता गए उन्हें। क्या? 100 ईमानदार के मरने के बाद हमार को पैदा कियो हे। अच्छा। तो हम बेईमानी काहे को न करिहैं? तब तो आज से हम चावल में कंकड़ मिला देंगे। अरे गुड़ में मिट्टी मिलाइयो मुनीम। और मिर्ची की पाउडर में ईंट के चूने डाल देंगे। हल्दी में पीला मिट्टी मिलाइयो। ताकि धन का वर्षा होते रहेगा। तेल लगाए के मुनीम। ओ बेटवा। ए सारी गांव वाले से कहि दियो। क्या? अरे सब्जी में डाले हरी हरी खुशबूदार धनिया को। धनिया को। अउ बेईमानी की चाल देखाय। हाँ। तो हमार जसन दीनदयाल बनिया को। अरे धनिया को डालो तराजू में और दरवाजा को उघार दो बाजू में। चल दई, कोन दे बलाय रहेंव बजार जाबो कहिके, लेकिन अतिक समय ले ओखर मन के आरो नइ मिलत हे। कोन जनी काय करत हे? चल दई, अब ओमन नइ आत हे, एक झन जा ले लूं बजार। कौन कौन का का लेगे हे? मेरे को चेक इन करने दो, चेक इन। मोला तो लिखे बात हे, पढ़े भी नइ आय, त मैं कतेकन ला चेक इन करों? अंदाजी बतान दे। धरमोतिन बाई, 1.5 रुपया के भांटा खुला। कुमारी बसंती, 3 रुपया के तिली लाड़ू। अये मुनीम। या, हाय, हाय। ये दई। मार डाला रे। कइसे मुनीम? दिन के दिन अब्बड़ स्मार्ट दिखत हस। काय हे, आजकल बने चिकन चिकन खवई पियई चलत हे ना। कइसे मुनीम? दिन के दिन तो पेट ह कइसन बाढ़ गे हे। हाँ, त तुमन ला डायरेक्ट इही डा दिखत हे, ये ह नी दिखे। सुनत हस मुनीम? हाँ? मैं तोर कहीं थोड़ा फिदा हूँ। का में आज? मैं तोर मेछा म फिदा हूँ यार। कइसे? हाँ। वो का हे, नया डिजाइन के पुराना कटिंग करवाहूँ ना। अइसे? संभाले बात। हाँ। चल, तोर नाम बता। तोर का नाम हे? रानी। भर डरे पानी। भरा गे पानी। इही पाय के पातर पातर चढ़त हे जवानी। अइसे? रा में छोटे उ के मात्रा रानी। का लेबे? 1 किलो फली तेल। 1 किलो फली तेल। 2 किलो राहेर दाल। 2 लीटर राहेर दाल। 3 किलो आटा। तीन पैली भांटा। 4 किलो शक्कर। 4 किलो शक्कर। 5 किलो चाय पत्ती दे। 5 किलो चाय पत्ती। कइसे? आई। 4 किलो शक्कर में 5 किलो चाय पत्ती ल डारबे के मरबे के बांचबे। आई, हमार घर सगा भैया ही। का सगा हो? आई, मोर देखे बर आवत ही। अरे, तोर बिहाव नइ होय? हाँ, हाँ। अउ लोग लइका? तो कहीं लागथे नइ लगे। अब का लेबे? अंडा दे। कतिक कन वो? 13। सेठ जी, सेठ जी। का हो मतवा मुनीम जी? हमारे दुकान में एक टूरी आई है। मन्ना दुकान मामा। एक टूरी। ए टूरी का होत रही हो? का होत रही है? अब एला मैं कइसे बतावं जी? हाँ, मोटियारी टूरी। मुनीम जी? हैं? ए मोटियारी टूरी का होत रही है? ये कहेच ला नइ जाने ला, पूजो रे साले ला रे। ओ मुनीम बेटवा। हैं? ए पूजो का होत है? स्वागत, स्वागत, स्वागत। आई हो। स्वागत होत आनी हो। आप टूरी नहीं समझ रहे हो, आप कहाँ के रहने वाले हो? अरे मुनीम बेटवा। हाँ। हम तो तनिक उत्तर प्रदेशिया है। तभी तो छत्तीसगढ़ी भाषा को नहीं समझ पा रहे हो। तो मनो को तनिक समझा समझा के बताई दियो। अब ये मैं, हाँ, ये जो दिख रहे हैं, ये लोग बैठे हैं, इनको क्या बोलते हैं? या को नौजवान बोलत आनी हो। नौजवान लड़का। अच्छा। हाँ, और इनको? नौजवान छोकरिया बोलत आनी। हाँ, उसने नौजवान छोकरिया आई है। ओ बेटवा। हाँ। तनो को का होत आनी हो? का बोलत है? वो नौजवान छोकरिया तो 13 अंडा मांग रही है सेठ जी। क्या? हाँ। तो निकाल कर दे दियो ना बेटवा। निकाल कर दे दियो। तो दुकान में उतना नहीं है तो मैं कहाँ से दूं? अरे मर्तबा मुनीम जी, मनो को तनिक ये बताई दियो। हाँ। मनो दुकानवा मा हाँ। अंडा कितनो है? अरे बहुत सारे थे सेठ जी, लेकिन मंडई में खत्म हो गया। तो काहे को घबरावत आनी हो? मात्र 11 बाकी है अभी। तो निकाल कर दे दियो ना बेटवा। ये दू ठन हावे हे, ला घर वाले लेगत रहेंव। 11, 12, ये 13। छोटी छोटी बातों को पूछत है बेटवा। जी परहा जल्दी देख डारथे, लुका रबे तेला। रानी, ये लो, बुझवाओ, पूरा फूट जाही नहीं। अब कहाँ मिलेंगे? अब? हाँ? बालोद पे। क्या खाएंगे? गुपचुप। चुप्पे चुप। चुप्पे चुप। Bye. Bye. I love you. Same to you. अरे ओ मने बेटवा। हाँ। ए छोकरिया कहाँ से आवत आनी हो? ए? बहुत अच्छा अच्छा बोलत है बेटवा। ये राजनांदगांव के पास से बखत रंग कठेरा से आई है। मने बेटवा। हैं? आज का दिन तो निक दुकान बंद कर दियो। और कल सुबह दुकान खोलेंगे। तेल लगाई के मुड़ी। चलो। चलियो बेटवा। जी डारे कोने मैना, सुन ले ना मोर बैना, जिनगी के नइये रे ठिकाना, तनी बताना, कहाँ ले आना, तनी बताना, कहाँ ले आना। चंदा, ए नोनी चंदा। काय भैया? चंदा। हाँ गा। तोर भैया के ना चिट्ठी आए नोनी रायपुर ले। हाँ। एला रख ले नोनी, एला ना तोर भाभी माँ ला पढ़ के सुना देबे ना। हाँ गा। अब्बड़ दिन में आए हस भैया, चाय वाय पी ले तहां जाबे गा। मोला काम हे नोनी घर में, मैं जात हूँ, आन दिन आहूँ त पी लूँ ना। हाँ गा। माँ। हाँ बेटा। चिट्ठी आही माँ, रायपुर शहर ले भैया भेजे कथे माँ। नोनी। हाँ माँ। मैं तो पढ़े लिखे नइ हों बेटी, ये चिट्ठी में का लिखा हे, तेला पढ़ के बता देते बेटी। माँ, ये चिट्ठी में ये लिखाय हवे, रायपुर के विश्वविद्यालय में प्रथम श्रेणी से पास होगे हे अउ साथ में मिलिट्री फोर्स के फॉर्म डाले रहिसे, वो सक्सेस होगे अउ साथ में 50,000 रुपया के बात ला लिखे हवे माँ। बेटी। हाँ माँ। ते तो मोर हाल ला जानत हस नोनी, हाल कमात हन अउ हाल खात हन, हम अतिक अतिक पइसा कहाँ ले लाबो नोनी? हमर घर भैया आय रिहिस, बतात रिहिस हवे। हाँ बेटा। हमर गाँव में एक झन उत्तर प्रदेश ले सेठ हवे, ते हमर असन गरीबिन मन ला ब्याज में पइसा देथे कहिके माँ। मैं तो कथों माँ, ओ सेठ करा चल देतेस, अउ 50,000 रुपया ब्याज में मांग के ला लेतेस माँ। नोनी। हाँ माँ। ते कहत हस ते सही बात हे बेटी, मोर बेटा के सपना ला पूरा करे बर ओ सेठ कर पइसा बर मैं जरूर जाहूँ नोनी। जल्दी जा भौजी। डार लटक के पाना गिरे, देखो फूलमती। डार लटक के पाना गिरे, देखो फूलमती। डारा के किनारा, पाना के किनारा, डारा के किनारा, पाना के किनारा। डार लटक के पाना गिरे, देखो फूलमती। डार लटक के पाना गिरे, देखो फूलमती। डारा ला छोड़ के पाना ला खाबो, मिलके माई पीला जी। कइसे अंते तंते होगे का जी? अरे अभिन में सेठ नहीं हे, तुम ला जइसन सामान लेना हे तइसन सामान लेके जाओ, फोकट में उधारी। अब चले आना, अब ये चीज का सेठ के दुकान में। अब चले आना, अब ये रिचका सेठ के दुकान में। अब आधा रात, अब जेवन खान, सब खसर मसर होगे। अब कुकरा बासती, चले आना, चले आना। अब चले आना। हम आवत आनी बेटवा, आवत आनी हो, आवत नहीं है। हाँ बचवा। अब ये चीज का से? नमस्कार सेठ जी, नमस्कार। नमस्कार बेटवा, नमस्कार, नमस्कार नी। रउआ किधर से आवत बाड़ी हो? इधर से आवत आनी हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मर्दवा मुनीम जी। हाँ। आज तो बड़ी खुशी के साथ हम हाँ। तनिक नाचत गावत रही हो नी। अरे, हमारे गांव में मंडई जो हुआ है तेल लगा के। आई हो। मुनीम बेटवा। लेकिन मन्नू को समझ ना आवत रही है। क्या? हमार को देखकर काहे को चेचका कहवत आनी हो? हाँ बेटवा। आप नहीं समझे? नहीं बेटवा। बने होइस दादा, ये चेचका नहीं समझिस ते, नहीं ते चेचका तो मोला पेचका कर दे रहतिस। अब एला आय बाय जैसने पाथों तैसने कहि देथों मैं। अरे हम तो आपका प्रशंसा कर रहे थे जी। का सो नी? चली आना चेचका सेठ के दुकान में। अच्छा। अने की चली आना लखपति सेठ के दुकान में। चेचका माने लखपति। अयो। ता? मुनीम बेटवा। हैं? तन्नो ये गांव वाले बहुत समझदार है मुनीम। कैसे? हमार जैसन लखपति को चेचका बोलत आनी हो। वो भी तेल लगा के। ओ मुनीम बेटवा। हैं? तो ये करोड़पति को का बोलत रही हैं? हाँ बेटवा, का है बोलत आनी हो? अबे मोला फंसाही का जी? अरे करोड़पति ल करोड़ेपति कही का, दूसरा पति थोड़ी कहि दिही। पर ये बने ढंग के लखपति बने नहीं है, अब करोड़पति के सपना देखत हे, तो जल्दी करोड़पति बनना है तो दो नंबर के धंधा कर। अउ दो नंबर के धंधा करना मतलब चोरी करना। चोट्टा सेठ कहि देहूं का? कहि देथों ना समझे रमझे। अरे चोट्टा सेठ मतलब करोड़पति होत है। करोड़पति को चोट्टा बोलत रही हैं। तेल लगा के। मुनीम बेटवा, मारो को भी तनी चोट्टा सेठ बनाई दियो। क्या आप चोट्टा बनोगे? अरे कब तक आसो चेचका बने रही हैं? अरे जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। मुनीम बेटवा, हमार को कहीं बीच में धोखा तो ना दियो? ना, ना, ना। अरे हम किसी को वादा करता हूँ, अच्छा। तो वादा पूरा होए बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। तो ग्राहक की इंतजार करियो बेटा। और आप अंदर में बैठो। तेल लगाई के मुनीम। मुनीम भैया, ए मुनीम भैया। वाह, ते कोन अस वो? मुनीम भैया। हाँ। मैं गांव के गरीबिन गंगा मुनीम भैया। गांव के गंगा? हाँ मुनीम भैया। त ते कहाँ जात हस गंगा? सेठ हवे का मुनीम भैया? हाँ। सेठ से मोला काम हे मुनीम भैया। काम हे? सेठ जी, सेठ जी। का हो मुनीम बेटवा? हमरा दुकनवा मा गंगा आइल बा। मन्नो दुकनवा मा गंगा पधार गयो नी। मन्नो किस्मत के दरवाजा खुल गयो बेटवा। कैसे? मुनीम बेटवा। हाँ। भागीरथी की तरह हमार को तारने के लिए आए होगी बेटवा। अब पता नहीं सेठ जी तारने आई के दोनों झन ला मारने, लेकिन किंतु परंतु गंगा आई है बेटवा। आई है। बड़ी प्यार से अंदर लइयो। ए गंगा। का होगे मुनीम भैया? चल, तोला सेठ भीतरी में बलात हे। ठीक है मुनीम भैया। आ गई गंगा। गंगा बेटवा, गंगा, गंगा, गंगा। पाँव परत हूँ सेठ जी। अरे खुश रहियो गंगा, खुश रहियो। अरे ओ गंगा, बहुत दिनों के बाद मा हमार जैसन सेठ को तनिक याद कियो है, मारो यहाँ पधार गयो नी, मनो को तनिक सेवा के अवसर दियो है। हम तोरो का सेवा करत रही हैं? सेठ जी, हमला 50,000 रुपया के जरूरत हे सेठ जी, हम 50,000 रुपया बर आहन सेठ जी। अरे मिल जइहैं गंगा, मिल जइहैं, घबराने की बात नहीं। पर बात असो है गंगा, आज की ये दुनिया बदल गया है, जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी, ईमानदारी का कुछ कीमत नहीं। अरे तू तो जानत रही है, सोना चांदी लेकर आए हो कि नहीं? सेठ जी, हम तो सोना माप के हन नौकर लेके पैसा ला छोड़ देबो सेठ जी। ए गंगा, थारो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करिहै ना? हाँ सेठ जी। तो यही बातों को पहले से काहे को ना बता गए हो? अभी तक तो रुपया लेकर चली गई होती। ओ मुनीम बेटवा। ओए। इधर आइयो। क्या है? ए गंगा कहवत आनी हो। एक महीने के अंदर में रुपया ना दियो सेठ जी। हाँ? फिर दोनों नौकर लगेंगे बेटवा, तेल लगाई के। क्या? एक महीना के अंदर में ये गंगा पैसा नहीं पटाएगी तो दोनों झन नौकर लगेंगे? तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा, और साथ में खाता बही जरूर की। ओसने लिखूं, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के बनी, रुपया दे दियो बेटा। कइसे अंते तंते कथे?